तो जय जोहार संगवारी हो, अउ आप सबके स्वागत हे हमर नवा ब्लॉग वीडियो में, आप सबके स्वागत हे। तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला दिखात हूँ हमन का काम करत हन। देख सकथे ये दे हमन काम में लगे हवन संगवारी हो। अउ अभी दोपहर के 2:30-3 बजने वाला है, तो हमन ह ब्लॉग शुरू करे हवन जी। अउ जेमन नया होहू, ओमन चैनल ला सब्सक्राइब कर देना अउ वीडियो ला लाइक कर देना अउ प्यारा सा कमेंट कर देना। अउ कोन कोन ला हमर वीडियो अच्छा लगथे, तेला कमेंट में बताहू। तो संगवारी हो, मैं ह सिखात हूँ मोर पति देव ला काम। ये दे, देख सकथो, पूरा काम सीख चुके हे संगवारी हो। ये अभी इतना सारा पड़े हे संगवारी हो, काम करना है अउ बहुत हे, पर कल करहूँ। अभी तो कपड़ा कटिंग करे हूँ अउ थोड़ा से बचे भी हे कटिंग करना, एला खत्म करहूँ, ओकर बाद ही कटिंग करथों संगवारी हो। मैं पहली कटिंग कर करके रख ले रथों, ओकर बाद खत्म हो जाथे, ओकर बाद फिर से मैं ह कटिंग करथों अउ फिर सिलाई करथों जी। ये दे, अभी भी मैं बैठे हूँ, सिलाथों। अउ पूरा तरीके से सीख गे हे। कोन कोन एकर से कपड़ा सिलहू, तेला कमेंट में बता दहू ना जी। सिलबे कि नहीं सिलस? हैं? नहीं सिलस? काबर? हाँ, उदे तो सीखत हस। आथे, आथे संगवारी हो। ये दे। पूरा, पूरा ए टू जेड सिखात हो संगवारी हो। बाकी काम सीख गे हे, मशीन चलाना, काज बटन करना, अउ बहुत सारा काम तो सीख चुके हे। फिलहाल मोला एकर हाथ सफाई कराना है संगवारी हो, ओकर बाद चलाही न गा। काम चालू करही संगवारी हो, ओकर बाद पूरा ए टू जेड कंप्लीट करना है एकर। चलो फिर आप मन हम ब्लॉग वीडियो में बने रहो आखिरी तक। फिर हमन करथन काम, थोड़ा से बचे हे, एक ठो तो कर चुके हैं, ये दे। और यह परसों 2-3 दिन पहले के हरे काम बचे रहिसे। चलो मोला करना है काम पूरा। चलो फिर हमन हा, चलो फिर संगवारी हो, हमन हा वीडियो ला यहीं एंड करथन। ज़्यादा लंबा नहीं बनाओ संगवारी हो, तब तक आप मन हा वीडियो में बने रहो।